सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल नया संसद के उद्घाटन करे से पहिले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नया संसद भवन के वीडियो जारी कैलन हे। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी के आवास के उपरे संदिग्ध ड्रोन उड़ित देखल गेल। भाजपा के 9 साल भाजपाई सबे कहलन ई रहल बेमिसाल, त ओने राहुल गांधी कहलका कि भाजपा झूठ के वादा पर खड़ा कैलक 9 साल के इमारत। आज कर्नाटक मंत्रिमंडल में विस्तार कैल जाए, 24 मंत्री लेतन शपथ। नीति आयोग के बैठक में मुख्यमंत्री नीतीश कुमार, ममता बनर्जी, चंद्रशेखर, भागवत मान, केजरी के अलावे कांग्रेस शासित राज्य के मुख्यमंत्री भाग न लेतन। संसद भवन के उद्घाटन के अवसर पर 75 रुपया के सिक्का जारी कैल जाए, जौन चांदी, तांबा, निकेल और जस्ता से मिलके बनत। सिक्का के एक तरफ बाघ वाला मुंह रहत त दोसर का तरफ नया संसद भवन के फोटो रहत। बाबा बागेश्वर 10 दिन लेल गुजरात में डेरा डाल देलन। रंगदारी न देवे पर दीनापट्टी सरकारा पंचायत के मुखिया दिलीप कुमार के गोली मार के हत्या कर देवल गेल। फोन खोजे लेल छत्तीसगढ़ के एगो बांध से बहा देवल गेल 41 लाख लीटर पानी। जॉर्जिया मनौलक अपन स्वतंत्रता दिवस समारोह। इटली में आयल बाढ़ में हजारों मवेशी के हो गए मौत। पूर्वी जापान में भूकंप के झटका महसूस कैल गेल, सुनामी के देल गेल है चेतावनी। पाकिस्तान में हिंसा के 33 आरोपी के सेना कर लेलक है गिरफ्तार। दक्षिण कोरिया में एगो यात्री विमान में उड़ित विमान के इमरजेंसी दरवाजा यात्री खोल देलक, एकर बावजूद विमान सुरक्षित लैंडिंग कर लेवल गेल। गया विष्णुपद मंदिर प्रांगण में गया के एकलौता धूप घड़ी के मरम्मत करवा के ठीक करवा दिल गेल। विष्णुपद मंदिर में 2 दरवाजा पहले से एगो तीसरा दरवाजा भी खोलल जाये थे। गया समाहरणालय में गया जी के डीएम डॉक्टर त्यागराजन लगौलन जनता दरबार, सुनलन लोग के फरियाद। और अब कुछ खेल के समाचार। गुजरात टाइटंस मुंबई इंडियंस के 62 रन से हरा के फाइनल में जगह बना लेलक। ओकर मुकाबला अब चेन्नई से होए। शुभम गिल 60 गेंदा में 10 छक्का 7 चौका के मदद से बनौलन 129 रन, त दूसरा तरफ मोहित शर्मा झटकलन 5 विकेट। जूनियर एशिया कप में आज मुकाबला हो भारत के पाकिस्तान से। सिंधु और प्रणय मलेशिया मास्टर्स के सेमीफाइनल में जगह बना लेलन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि ई बच्छर मानसून सामान्य रहत। 4 जून के केरल में दस्तक देता मानसून। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।